यार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। में रंजीव। इस बेल्लै नेशनल हाईवे अथॉरिटी दा जेह्ड़ा इक कैंप ऑफिस, जेह्ड़ा एक्सप्रैस हाईवे दा जेह्ड़ा कम्म लग्गे दा ते कन्नै सिक्स लेन दा, एह् बरनोटी दे बिच इं'दा इक कैंप ऑफिस जेह्ड़ा बने दा मेगा कंपनी दा, ओह्दे बाह्र खड़ोते दा इसलै सड़क दे कंढै। इत्थै दर्जनां युवा न जेह्ड़े सवेरै इस हड्ड कंबाने आह्ली ठंडा दे बिच इत्थै सवेरै 6-7 बजे दे आए दे और एह् इत्थै सवेरे दे लगातार खड़ोते दे, 4 घैंटे होई गे, 11 बज्जी गे न और एह् इत्थै खड़ोते दे न। और एह् इं'दा केह् आखना ऐ, कैं एह् खड़ोते दे न, क्योंकि अंदर इ'नेंगी कोई सांभा दा निं ऐ और ना इं'दे कन्नै कोई गल्ल करा दा। एह् जी, केह् नांऽ थुआढ़ा? देवराज। कुत्थुआं आए ते कैं इत्थै खड़ोते दे तुस? लडवाला आए ते इ'नें 3 म्हीने होआ सानूं लारे लाए दे। 10-10 बारी फार्म लाई ओड़े ते एह् आखदे भई अज्ज नंबर औना, कल औना, परसूं औना। हैं, अग्गें अग्गें डेट बधांदे जंदे। 5 तरीक बास्तै सारें सद्दे दा हा, हून इ'नें बोलेआ भई अग्गें 10 तरीक। अच्छा। होर होर अग्गें बधाई जा दे डेट। मतलब, कोई रोजगार? रोजगार कुछ निं। कुछ निं देआ दे? कुछ निं दिंदे। अच्छा। गड्डी बास्तै आए दे अस, गड्डी चलाने आं। अच्छा। हां जी। ते फार्म लाए दे किन्ना चिर होआ? फार्म लाए 3 म्हीने होई गेआ। अच्छा, एह् हे इत्थै लोकल इक जेह्ड़े ड्राइवरी आस्तै फार्म लाया हा, 3 म्हीने पैह्लें इस कंपनी ने फार्म ले हे। और इत्थै होर बी लोक हैन, उं'दे कोला पुच्छने आं। जी, क्या नाम है आपका? रवि कुमार। कुत्थों आए दे? लोंडी दा। लोंडी दा आए दे। हां ते जी। केह् करने होंदे तुस? ड्राइवरी। ड्राइवरी? हां जी। ते क्या अज्ज इत्थै आए, कुसलै, कु'न सद्देआ? तुसें बोला दे इत्थै फार्म लग्गने ऐ, ते तुसी चलो कट्ठे होइयै, ते असी आए देने बास्तै, इत्थै कोई है निं बाह्र। पैह्लें बी आए इत्थै? हां, पैह्लें बी आए दो बारी। दो बारी पैह्लें आए, ते हां जी। तां बी निं लेआ इ'नें? तां बी निं लेआ। अज्ज केह् आखदे? अज्ज आवा दे निं ऐ, बाह्र निं आवा दा कोई। कोई बाह्र निं कोई मिलना? पुच्छ मंग निं करा दा साढ़ी। अच्छा, कोई पुच्छ मंग निं करा दा। हां जी। एह् दिक्खो, बेरोजगारी दा इन्ना आलम ऐ साढ़े जम्मू कश्मीर दे बिच। एह् रोड निकला दा एक्सप्रैस वे, सिक्स लेन एह्दे पर कन्नै ओह्दे उप्पर गै बना दा ऐ। और कंपनियां बाह्र दियां आई दियां, इ'नें अपने बाह्र दे मुलाजम लेआंदे दे। और साढ़े इत्थै बेरोजगारी इन्नी ऐ, सरकार इक बार पास्सै आखदी कि इस मेगा प्रोजैक्ट कन्नै इस इलाके दी बेरोजगारी जेह्ड़ी खत्म होग, पर एह् दर्जनां जेह्ड़े युवा जेह्ड़े इत्थै आए दे न, रोज आंदे न। और अज्ज इ'नेंगी बुलाए दा, 3-3 म्हीने होई गे इ'नें फार्म लाए दे और इ'नेंगी कोई पुच्छा दा गै निं ऐ। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम अश्विन कुमार ऐ। अच्छा, अश्विन, सनाओ तुस भला एह् सर, 2 म्हीने होई गे इत्थै दौड़दे। अच्छा। ते फार्म बी लाए दा, इं'दी गड्डी बी चलाई सर, असें 10 दिन। 10-12 दिन गड्डी चलाई। ट्रायल दित्ता? ट्रायल दित्ता, ओह् बोला दे कि तुस होल्ड उप्पर होई गेदे, थुआढ़ी ज्वाइनिंग निं ऐ, कोई होर बंदे दी ज्वाइनिंग पेई। ते सर, अग्गें अग्गें बलांदे जंदे ते मुड़ियै इत्थै बोलना होऐ ते इक आखदा ओह्दे कोल जाओ, दूआ आखदा ओह्दे कोल जाओ, ते सुनाई कोई निं ऐ सर। सुनाई कोई निं ऐ। सुनाई कोई निं, आखदे लोकल ते असें रक्खने निं ऐ, वैकेंसी निं ऐ, ड्राइवर पूरे न। ते फिर सर, ट्रायल, 10 दिन ट्रायल थोह्ड़ी होंदा ऐ। ट्रायल लेआ थुआढ़े 10 दिन गड्डी चलाई ऐ सर, मेरे कोल रिकार्ड ऐ सारा इं'दा पेदा। अच्छा। हां जी। बिल्कुल। बिल्कुल। दिक्खो, एह् युवा न, एह् कंपनी आह्लें गी इ'नें एह् आखेआ कि में 10 दिन इं'दी गड्डी ऑन ट्रायल पर चलाई ऐ, लाइसेंस साढ़े वैलिड न, कमर्शियल लाइसेंस न, हैवी दे लाइसेंस न साढ़े कोल, और पूरियां फार्मैलिटियां न। और सरकार आखदी ऐ कि जेह्ड़े प्राइवेट प्रोजैक्टें दे थ्रू रोजगार देना, पर इत्थै जेह्ड़ा इं'दा हाल ऐ, उत्थों लगदा निं ऐ कि नेईं रोजगार थ्होआ दा। होर बी इत्थै लोक आए दे। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, इरशाद। इरशाद, कुत्थों आए तुस? मैं चंबा से आया जी। चंबा, हिमाचल दा? हाँ जी, हाँ जी, हाँ जी। अच्छा, इन्नी दूरा आए इस ठंड च? जी, जी। नहीं, चंबा इत्थों 300 किलोमीटर होना है। हाँ जी, हाँ जी। अच्छा, कब से आए हैं? सर, कुसलै दे आए दे तुस? पहले भी आया था मैं, 30 को आया था। अच्छा। तो जो मैंने सोचा कि चलो रिज्यूम दे देते हैं। हाँ। तो इन्होंने बोला आज नहीं, 5 तारीख को आओ। अच्छा। तो आज सर फिर हम और आ गए। अच्छा। तो आज कहने लगे आज नहीं, अब 8 तारीख को आ जाओ। अच्छा। हाँ जी, हाँ जी, ऐसे ऐसे बोल रहे हैं, उधर जाओ, ऐसा करो, ऐसा करो। मतलब पूछता कोई नहीं है इधर? नहीं, पूछता कोई नहीं है सर इधर। अभी लारे लगाए हुए हैं आपको? अभी लारे लगा रहे हैं सर, अब 8 तारीख को आओ, अब फिर 12, 8 को। क्या किया है आपने? हमने तो सर किस लिए आए हैं, कौन सा जॉब है? ड्राइवर हैं सर। ड्राइवर हैं जी। हाँ जी, हाँ जी। दिक्खो जी, एह् जेह्ड़े न मते हारे इत्थै ड्राइवर गै न, किश होर बी जेह्ड़े ट्रेड आह्ले, उ'नें बी इत्थै सद्दे दा। और केह् नांऽ थुआढ़ा? मोहम्मद सादिक। मोहम्मद सादिक जी, तुस कुत्थुआं आए दे? अस हीरानगरों आए दे। अच्छा। इद्धर बहुत दिन होई गे सर असें आंदे। सानू बोलदे, आपको हमने बुलाया है। 30-30 बंदे इकट्ठे होके आते हैं, तो हमको कोई नहीं बुलाया, लोकल नहीं लगाएंगे, बाहर से लगाएंगे। अच्छा। जो हमारा है, लोकल की हमें कोई ज़रूरत नहीं है। अच्छा। लोकल यहाँ हल्ला करते हैं, तो इसलिए हम लोकल नहीं लगाएंगे। लोकल हल्ला करते हैं? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, तो लोकल नहीं लगाएंगे। दिक्खो, इ'नें साफ तौर पर दस्सेआ कि इ'नेंगी साफ तौर पर साथ में सर, इधर पैसा चलता है। हैं? पैसा चलता है सर इधर। पैसा रिश्वत मतलब? मांगते हैं, रिश्वत मांगते हैं, 10-10 हज़ार रुपया लेके लगा रहे हैं सर। कौन लगाता है, कौन लेता है 10,000? ये सर, ये इन्हीं के जो कंपनी के, ये बाहर से ये जो लोग आए हैं। जो सीनियर लोग हैं। अच्छा। हाँ। रिकार्ड बी ऐ सर, साढ़े कोल गड्डी चलाई, रिकार्ड ऐ, ओह् दिन बी गे, सब किश गेआ, पिच्छों ने कक्ख निं। दिक्खो रिकार्ड सर, लाग बुक दे फोटो खिच्चे दे न, एह् दिक्खो। हां। गड्डी दा फोटो साढ़े कोल सब कुछ ऐ सर, पूरा रिकार्ड ऐ साढ़े कोल। दिक्खो गड्डी दा फोटो, एह् लाग बुक दे फोटो सर, फिर बी कक्ख निं। तुहानू बलागे, बलागे, कक्ख बी निं। अग्गें डेट पाई दिंदे, 3-3 म्हीने होई गे खज्जल होंदे इत्थै। जि'यां इत्थै इक गल्ल आई ऐ कि इत्थै रिश्वतखोरी दा बी इक ट्रेंड चलेआ कि प्राइवेट कम्में च बी हून अगर नौकरी लैनी ऐ ते रिश्वत देने पौनी। एह् आखना इत्थूं दे जेह्ड़े बेरोजगार जेह्ड़े इत्थै लोक आए दे न, इ'नें इक बड़ा गंभीर जेह्ड़ा आरोप लाई ओड़ेआ इस कंपनी दे एडमिनिस्ट्रेशन दे उप्पर टोटली पर। और एह् इत्थै बिल्कुल सुनाई निं होंदी, क्योंकि गेट दे बाह्र इसलै खड़ोते दे आं। सदके चक्क इं'दा मेगा कंपनी दा इक जेह्ड़ा कैंप आफिस ऐ, उसी लेइयै जी। इं'दे कन्नै इक होर आए दे न, इं'दे कन्नै गल्ल करने आं जी। केह् नांऽ थुआढ़ा? इंद्रजीत जी। कुत्थुआं आए दे? असें नगरी तो जी। नगरी तो। तुसें फार्म लाए दा हा इत्थै? नेईं, फार्म फूर्म नेईं लाया। हैं? मगर इत्थै 20-20 ज्हार रपेआ लग्गा दा, बिना फार्म तो बंदे अंदर होआ दे। एह् जेह्ड़ा 20,000 रपेऽ दी तुस गल्ल करा दे ओ, हां जी। एह् जेह्ड़ी गल्ल ऐ, एह् प्रूफ कि'यां करनी? प्रूफ एह् आपूं लब्भी जंदा, जि'नें जैक चुक्कने निं आंदा, जि'नें एह् पता निं भी असें टिप्पर चलाने आं, कि'यां चलाना, कि'यां नेईं। अच्छा। ओह् बंदे जेह्ड़े टिप्पर चला रहे न, उ'नें इस चीज दा पता निं भी असें जैक कुत्थों चुक्कना ऐ। अच्छा। ओह् ड्राइवर न इत्थै लग्गे दे। अच्छा। हां। मतलब जि'नें कोई एक्सपीरियंस एह् आपूं पता लग्गा दा, जि'नें जैक चुक्कने दा पता निं, ओह् अगर कम्म करा दे न, पैसे देइयै लग्गा दे न। किन्ने पैसे लैंदे? कु'न लैंदा पैसे? सुनेआ असें कि 20-20 ज्हार रपेआ, 10-10 ज्हार रपेआ इत्थै लै रहे न। सुनेआ? हां जी। कोई सबूत ऐ? सबूत होंदा ते महाराज अज्ज ही फड़े दा होंदा। सबूत होंदा तां फड़े दा होंदा। इ'नें एह् आखेआ कि इत्थै सानूं बी पता लग्गा कि जि'नेंगी कम्म गै निं औंदा, ड्राइवरी लाइन दा पता गै निं ऐ, जैक कि'यां चुक्कना, हाइड्रोलिक थल्लै कि'यां बठाना, उसी चुक्कना कि'यां, कि'यां गड्डी पलटनी ऐ, कि'यां रिवर्स करनी ऐ, क्योंकि हैवी गड्डियें दा इत्थै कम्म ऐ, हाईवे अथार्टी दा कम्म ऐ, कोई निक्का कम्म निं ऐ एह्, क्योंकि 40-40 ओवरलोडड गड्डियां एह् चलांदे न और कोई तरपाल निं खड़दे, कोई कुछ निं करदे और सिद्धा गै जाइयै हाईवे पर लगातार चली जा दे। बड़े लोक न इत्थै बेरोजगार, होर बी हैन। जी, केह् नांऽ थुआढ़ा? कमल कुमार जी। कमल जी, तुस कैह्दे वास्तै आए दे इत्थै? अस बी ड्राइवरी वास्तै आए दे महाराज। अच्छा। हां जी। कुत्थों आए तुस? अस एह् राजबाग दे थल्ले जगेआल जी। दिक्खो जी, राजबाग दे थल्ले जगेआला एह् आए दे न। लोकल लोकें गी इस कंपनी च कम्म निं मिला दा। लोकल बंदे गी कम्म निं ऐ जी। हैं? लोकल बंदे गी कम्म निं ऐ इत्थै, आखदे लोकल बंदे गी कम्म निं देना। लोकल बंदे गी कम्म निं देना? जी, नेईं। कैं भला? पता निं केह् चक्कर ऐ जी। मतलब, इ'नें आखदे कि लोकल बंदे गी कम्म निं देना और बाह्र दे लोकें गी जेह्ड़ा एह् कम्म देना। तुस दिक्खा दे हे एह् गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर एह् रिपोर्ट कि कि'यां इं'दा शोशन होआ दा ऐ बेरोजगारें दा, और एह् टैक्नीकल लोक न सारे, कमर्शियल ड्राइवरियां। 3-3 म्हीने होई गे इत्थै दौड़दे जी। इत्थै 3-3 म्हीने कोला बी ज्यादा होई गे इ'नें दौड़दे। ते तुस दिक्खा दे हे रिपोर्ट, अग्गें बी थुहानू इ'यै रिपोर्टें कन्नै रूबरू करवांदे रौह्गे।